सब्सक्राइब करो ओडिसी कंचन म्यूजिक यूट्यूब चैनल। हो बाबा छोरा बस हसवारी मोटर गाड़ी लाला हो बाबा छोरा बस हसवारी मोटर गाड़ी लेला हो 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 खिलौना टाटा के तू सफारी मोटर गाड़ी लेला हो खिलौना टाटा के तू सवारी मोटर गाड़ी लेला हो। देखो एले फैशन जमाना अब करा न तू मन माना हो अब करा न तू मन माना हो अब करा न तू मन माना देखो एले फैशन जमाना अब करा न तू मन माना हो अब करा न तू मन माना हो अब करा न तू मन माना घूमिहा चढ़ के बारी झारी मोटर गाड़ी लाला हो घूमिहा चढ़ के बारी झारी मोटर गाड़ी लाला हो। गौरी के संग घूम बिहा कार्तिक के आगू बस बिहा कार्तिक के आगू बस बिहा कार्तिक के आगू बस बिहा गौरी के संग घूम बिहा कार्तिक के आगू बस बिहा कार्तिक के आगू बस बिहा कार्तिक के आगू बस बिहा कि चठका अभी हम मिथिला नगरिया सावन मेला घूमिहा हो कि चठका अभी हम मिथिला नगरिया सावन मेला घूमिहा हो बाबा छोरा बस हसवारी मोटर गाड़ी लाला हो बाबा छोरा बस हसवारी मोटर गाड़ी